खैबर में खबर ईंदा आहियूं। खैबर में रमज़ान मुबारक के पहिरें रोज़े ते मुख्तियारकार परवेज़ मलिक मटियारी जो खैबर शहर जे मुनाफ़ाखोर दुकानदारनि ते छापो हणी ॾंड जारी कया विया। खैबर में केतिराई दुकानदार भलारे महीने में नाजाइज़ पंहिंजो हथरादू रेट मुक़ररु करे वेठा हुआ त ओचितो मुख्तियारकार मटियारी खैबर में छापो हणी राशि दुकानदारनि खां 1000 रुपयनि जा ॾंड लॻाया विया। मुख्तियारकार मटियारी मुनाफ़ाखोर दुकानदारनि फ्रूट सब्जी मिर्चेंट दुकानदारनि ऐं रेड़ी वारनि खे 1000 रुपयनि जो ॾंड जूं रसीदूं कटियूं। उन मौके ते मुख्तियारकार मटियारी मुनाफ़ेखोर फ्रूट वारनि दुकानदारनि खे तबीह कंदे चयो त रमज़ान जे भलारे महीने जो एतिराम करियो, गरीब मिस्किननि जो रेट ख्याल करियो। आऊं वरी बि खैबर में जल्द मुनाफ़ेखोर कंदड़नि जे विज़िट कंदुसि ऐं खैबर में रोज़मर्रा शयुनि जो विकिरो कंदड़ दुकानदारनि खे हिदायत कंदे चयो त तव्हां दुकानदार रेट लिस्टुनि ते अघ वसूल करियो ऐं हिन रमज़ान मुबारक जे महीने जो एतिराम करियो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।